राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के लक्ष्मी साहू ब्लॉग में। संगवारी हो, मौसम हो गए है जबरदस्त खराब और मोर मुड़ी भी खराब हो गए, देख सकते हो अपन पूरा बाल एती तेती बिखर गे संगवारी हो, अभी सो के उठे ना, तेखर वजह से कैमरा खराब आथे, ऐसे लगा थोड़ा पहुंच के मिला था। संगवारी हो, कहाँ गए? सब बढ़िया, सब बढ़िया। तो संगवारी हो, हमर यहाँ बनत हे, देख मौसम खराब हे तेखर वजह से, और एती बर अच्छा आथे। संगवारी हो, मौसम एकदम खराब हो गए हे, अभी बजे हे, के बजे? मोला देखात हो, 3, 3:30 बजे। 3:20 होए संगवारी हो अभी। अउ आज ब्लॉग ला भी स्टार्ट करत हो संगवारी हो, काबर कि दिन भर ब्लॉग स्टार्ट नहीं करे रहे, सो गे रहे हो और मुंह वाला छाला हो गया हवे। तेकर वजह से मुंह थोड़ा पिरात हे, दर्द देथे ना, त बोल नहीं सकत रहे उतना ज्यादा। अभी थोड़ा अच्छा लगत हवे, त बनात हो संगवारी हो। अभी हमर घर भजिया बनत हे, भजिया खाए बर बुलाला हे। का खाबो? भजिया। खा देते हैं। हाँ, तनी खा। खाबो, हम खाबो। संगवारी हो, हवा अभी तो स्टार्ट होत हे धीरे धीरे, विकराल रूप लेने वाला है, थोड़ा थोड़ा अभी स्टार्ट होत धलिस है ना। हवा थोड़ा थोड़ा। अउ संगवारी हो, अभी ना, कल के आप मन देखे हो सांप के रिहिस तेन ला, बड़ा खतरनाक टाइप के आगे रिहिस संगवारी हो, बारी में रिहिस हवय हमर, अउ हमन ला पता नहीं रिहिस हवय, तो मतलब एक पहली बार, एक बार और देखे रिहिस हे भाभी ह, हमन तो एको बार नहीं देखे रहे। फिर कल एकदम विकराल रूप में देखेन संगवारी हो, दो दो ठन सांप रिहिस हवय। अउ भाभी देखिस या कौन देखिस पता नहीं, लेकिन बलाइस भाभी ना, गे हन अपन, त देखेन संगवारी हो, खतरनाक रिहिस हवय एकदम। रात के बहुत आदमी डर गे रिहिस हे, फिर मोला तो इसे भी, मैं नहीं डरे रहे हूँ, लेकिन बहुत आदमी मन डर गे रिहिस हे रात के। हाँ, नहीं डरे। नहीं डर रहे। नहीं डरे। नहीं डर रहे। इहू नहीं डर गए का संगवारी हो, मोला गारी देथे भाई मैं। एकर भोला कोनो मत जहा। देखान सांप ला। हैं? सांप ला का करबे, देखबे, डर्रा जाबे त। नहीं देख। हाँ, माँ। बड़ा खतरनाक संगवारी हो, कैमरा डोला के तीर के ना बंद कर दिस कैमरा। केहा ना एकर भोला कोनो मत जा कि जतका सुघर देखथे ओतका सुघर एकर आदत नहीं है। चला तो संगवारी हो, मैं अभी थोड़ा खाना वाना खा लेता हूँ, पेट भूख लगा था, मतलब भूख लगा थे। अब थोड़ा से दर्द ह कम होइस हवय, दवाई नहीं खाए हूँ अभी तक के, दवाई खाऊँ लेकिन अभी खाए नहीं रहे हूँ संगवारी हो, सो गए रहे संगवारी हो, एकदम इतना गर्मी रहिस हे कि का बताऊँ मैं, गर्मी के मारे दिमाग खराब हो गई रहिस हे। अब अभी जी उठे हूँ तब जात हूँ संगवारी, कुछ खा पी लेता हूँ, ओकर बाद भजिया बनत हे, भजिया खाऊँ, ओकर बाद आप मन से मिलत हूँ मैं फिर से। तो संगवारी हो, अभी हमन जात हन सेतगंगा जात हन संगवारी हो घूमे ला। मौसम मस्त है, तब वही है, और मैं बर के छाँव में बैठे संगवारी। खतरनाक, बहुत बहुत जबरदस्त लगत हवय। और बहुत अच्छा जगह में बैठे हवय, एकदम दिल ला सुकून मिलत हे मेरे। अभी हवा भी चला संगवारी हो, बर के छाँव बैठे हो। और दोस्त के साथ जात हो सेतगंगा भी, हवा कम ही साइकिल में तो हवा डलवा लगे हे। मैं चलात ला थक गया संगवारी हो, एकदम सांस फूल गया एकदम। ऊपर ले मतलब चढ़ाव नाने ऐसे, सड़क है ऐसे नहीं है बराबर, ऐसे है तो ऐसे चढ़ाव नाने है संगवारी हो मैं। और फिर जाना है अभी ओती बर। और मौसम है एकदम तगड़ा खराब हो गया है, हवा चालू होने वाले, होत धीरे धीरे चालू होत हे, मौसम बनात हे यार, मोर ख्याल से आज जात ले बहुत हवा चालू हो जाही। तो फिर 4 बज गए लगभग संगवारी हो, 4 बज के 8 मिनट हो गए ही। और अभी हमन निकलबो जल्दी, जितना जल्दी हो सके ना, घूम घाम के आना है। ज्यादा टाइम करबो तो गड़बड़ हो जी, घाम अगर हो गए ना फिर गति हो जी। थोड़ा थोड़ा घाम भी हो गया, हवा भी चलत हे, तो मस्त तरीका से संगवारी हो। ऐसे के संगवारी हो, आप मन बता रहे हैं, हवा गर्रा स्टार्ट हो चुके हैं और पूरा एकदम अल्लर है, थोड़ा फास्ट नहीं आते, एकदम धीरे धीरे आते। और इधर स्टार्ट हो गए संगवारी हो हवा गर्रा, जैसे कि पेड़ दिखत हे दे। अब भी ठीक करके देता हूँ, ऐसे करके दिखत हे, ठीक है। चली सुहर भरे हवा, तो हवा गर्रा स्टार्ट हो गए तो मोर